आप सबके सेवा करे खातिर, आप सबके आशीर्वाद पावे खातिर, आप सबके बेटा, आप सबके भाई अमित राव जी मोतीचक पूर्वी वार्ड संख्या 28 से जिला पंचायती के पद पे वहाँ के उठल बानी। वहाँ के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बा और दिल से सपोर्ट लगावे के बा। आई एगो बात बरुआ से सुनी। अरे अब की के चुनौआ ये चाचा, अरे जन तो भूल हो अमित राव भैया के। ए भैया, ए चाचा, अब की बार अमित भैया के जितावे के बा, भारी मतों से विजयी बनावे के बा। अरे अब की के चुनौआ ये चाचा, अरे जन तो भूल हो अमित राव भैया के, कि अमित राव भैया के विजयी बनई हो अमित राव भैया के विजयी बनई हो अमित राव भैया के। अब की के चुनौआ ये चाचा, अब की के चुनौआ ये चाचा, जन तू भूल हो अमित राव भैया के, अमित राव भैया के विजयी बनई हो अमित राव भैया के विजयी बनई हो अमित राव भैया के। जिताई आप सबके सुख दुख के साथी बनी है और घर घर विकास होई। लड़ी है विकास खातिर हर पल लड़ाई हो, ए चाचा चाचिया को सबके प्यार चाहिए हो। दिल से सपोर्ट चाहिए, आज सबके बतई हो अमित राव भैया के। ए भैया, ए चाचा, अरे कि दिल से सपोर्ट चाहिए, आज सबके बतई हो अमित राव भैया के, कि अमित राव भैया के विजयी बनई हो अमित राव भैया के विजयी बनई हो अमित राव भैया के। संदीप परदेसी आप सबके दोनों हाथ जोड़ के सादर प्रणाम करत बने। अब की बार अमित भैया के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बाद और मोतीचक पूर्वी वार्ड संख्या 28 के समय बदले के बाद और घर क्षेत्र में रोड के चमकावे के बाद। आई सुनी कैसे भाव बा। क्षेत्र 28 के बदली समैया हो,
की बार अमित भैया के जितावे के बा। अरे संदीप परदेसिया से अरे परचार गवई हो अमित राव भैया के। अरे संदीप परदेसिया से अरे परचार गवई हो अमित राव भैया के। अमित राव भैया के विजयी बनई हो अमित राव भैया के विजयी बनई हो अमित राव भैया के। अब की के चुनाव आए चाचा, अब की के चुनाव आए चाचा जन तू भूलई हो अमित राव भैया के। अमित राव भैया के विजयी बनई हो अमित राव भैया के विजयी बनई हो